हाय गाइस, आप देख रहल बानी, यू आर वाचिंग गणफारी रोस्ट। भाई कैसन बानी हो भाई? हम तो देखत तानी वही बेर से कि लाड़े लहसुन केहूंगा या ना होइए गेल होबा लोग। काहे कि जैसे आज के जैसन मौसम चलत नु यारबा की देखला के बाद में नु गानो सुन हो जाता, मत पूछो। हां चले दा भाई लड़वा। ओकरा बाद एक बार बात कहे के चाहता भाई वीडियो शुरू करे से पहले, काहे कि आज बहुत खास हम बात करे वाला बानी वीडियो के लास्ट में। तो भाई शुरू ले बने रहिया, लास्ट ले देखबो तबे समझ में कि का हम लास्ट में कहब। त बिना कोनो लाड़वा लहसुन के ना पेलल जा भौजी सके यार। बंगाल के नामी भोले बकरी मारो दी छरक के हो बड़ी तहरा खड़ी। बंगाल के नामी तू बकरी मार दे, मतलब कि छरक की लड़वा लहसुन पूछो क्या करी बहिन चोदो के एगो बात बताइए साला के। मतलब कि जब बकरी जब बाहू बंगाली के तकरी बहिन चोदो खरा के पेल के गाड़ी सुन कर देबे का लड़ हमरा समझ में नहीं खेवत कि यारबा का कहता। अरे एकरी बहिन चोदो ई कौन नायका जमाना गेलो अखड़े आ छकड़े वाला एकरी बहिन चोदो देखा देखी से लागत है कि साला पेल के ना भौजैया के मुआ दिहा सकारे। पहले साला गाना के भाव सुन रे यारबा, गाना के भाव सुनला के बाद में बुझाता सरवा लाड़ चट के मर जाई यही बेरे के भाई चोदो कारी। तहर मुहवा हो जाई चोखा, तोहर मुहवा हो जाई चोखा रे भाई तेरी भाई जोदर मुहवा लड़वा लेखा हो जाई एकरी भाई चोदो का मुंह में पेल दे सारे के मुहवा कहीं चोखा होई भौजैया के पेल बा। ओकरा बाद मालवा तो चू जाई त साले मुहवा चोखा ना होई त का लाड़ चटबा का हो बेरवा। तोहर बहिन के साला बिदागड़ी कराओ भाई। रदियो ई ठके बिहार के जब बोका मार दिवई ठक बिहार वाला बोका। हाय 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 का बात कहला, का बात कहला रे यार। माने मार दिवई के बिहार वाला बोका तहर के गाड़ी में लाड़े पेली साला कारी के कथी कहीं कहलो में तो साला बुझाता कि मुंह में कोनो लाड़े पेल देले बा। ऐसे काहे कि रे भैया एगो बात बता, माने कि मार दिवई के बिहार वाला बोका का बिहार के बड़ा तकरा मतलब कि लाड़ लहसुन खा के मोटाइल बड़ा का भाई। ऐसन बात मत कह, बिहार के हमगो बारी एकरा मतलब इतना सिलील गनवा काहे गावत अरे रे सरवा तहार बहिन के प्रणाम करो छे। हेलो हाँ बोली। सुना ना सुबह के न्यूज देख लू? हाँ देखली हनु का कहता रा, माने कि सुबह के न्यूज में देखली हनु मुंह में लाड़ के मुआवत लगा पेल के। सुबेरे वाला न्यूज में ये तो कुली वाला का कि गाड़ लिबा हुआ बाहरे में आ ना घरे या ना घरे के जा गाड़ चोदावे बाहर में आ मुँहे लाड़े पेला तरह घरे में। ये तो कुली वाला का लाड़ कही शादी ना होता सपना तावे मन अप्रैल मईल पूरा भारत बाबू। आ शादी ना होता सपना तनी हम माने कि अप्रैल महीने पूरा भारत बा बन भारत बन रे भाई। एगो बात बताइए, कोरोना वायरस इतना गाड़ मार के बिक देले बाकी कि मत पूछो। सारे केनहू जात देते नहीं खे तोहर शादी के पड़ल बा। हमारे नीतीश कुमार सही से ठीक नहीं खे न तो शशि लाल का दो कि शशि लाल नु बाड़ो तोरा गाड़ी में पेल के साझाई मुँह आ देता है के जानला कि ना। तू सारा शादी के पड़ल बा, साला लोग के जीवन के गाड़ मरले बा आ तोरा शादी के टेंशन लेता मुँह में लाड़ पेल के मुआई दे सारे। रुकल बा बियाह है कोरोना के चलते, रुकल बा बियाह है कोरोना के चलते आ हमू हाथ मलतानी तूहो हाथ मल सुत के। अरे भौजइयो के ना मन में साला खुलबुली जागल बा। अरे भाई करी बहन चोदो का होता रे साला मुँहवा पे के बोल बोल के बुझाता मुँह पर साला कोनो फुकारा मारता। का करी बहिन चोदो के समझे में नहीं केवा। तो रुकल बा बियाह कोरोना के चलते। आहा कोरोना के चलते साला कम से कम जीवन के लड़ गरियावता नहीं वही बेर से मुँह में कमर साला के बंद करे करी बहिन चोदो करी घाटा। आवेला दारू मांगेला या गारू। अरे भैया एगो हमरा के बात बताओ साला, समझ में हमरा एगो बात ही न अवैता कि साला पी के आदमी दारू आई त मांगी या गारू। ई त बात सही बा, ओकर आगे का भइले यार हमरा के फरिया के बताओ। न तो साला सोच सोच के बुझा तक या मुँहे माटी उठा के सारा मर जाइबे करम हेबे रवा हम। तो तू भाई फरिया के हमरा के बताओ कि पी के दारू वाला तक ई माने कि आगे ही वाला मांगे लगी, पछाड़ू मांगे ला, लड़वा लहसुन कुछो मांगे पहले तू ना फरिया के हमरा के बताई दे हेबे रवा। अब पी के आवेला दारू तो मारे ला पछाड़िया करी बही चोदो का भाई भइल बा। अरे भैया अरे का तोहर नामो बा लड़वा बार हमरा यादवो ना पड़ेला लड़ कुछो तोहर नाम रहो से मतलब हमरा नहीं के। अरे भाई एगो हमरा का बात बताइए, मतलब कि तू के गई गावे लहो
पी के आवेला दारू मांगे ला गालू, पी के आवेला दारू मारे ला पछारू। एक बहन चो तो का समझ में, हमरा समझ में कुछ एगो बात नहीं खेवत भाई कि तू मारे वाला मांगे वाला सिस्टम कहिया से लिया। ई बातवा सुनला के बाद में ई बाद में मत कहिए रे यारवा, ई बाद में मत कहिए कि पी के आवेला दारू आ मारे ला गाड़ी। एक बहन चो तो गाइए दी है कुल हिलाड़ के टेंशन। हाँ दोस्तों, आप सभी कैसा लागला वीडियो भाई? अगर तनको अच्छा लागल हो तो भाई के चैनल मतलब एगो लाड़वा लहसुन कथी बोलता नहीं हम, तो अगर भाई अगर तनको अच्छा लागल हो तो भाई वीडियो का लाइक कर दिया, ओकरा बाद में कमेंट जरूर करिए भाई कि कैसन वीडियो लागल है। और ओकरा बाद में खास करके एगो हम शुरुआते में कहले रहनी है कि भाई के मतलब कि एगो हम अर्जेंट बात करम, तो अर्जेंट बात ये रख कि यही वीडियो के डिस्क्रिप्शन में जाके चेकआउट कर जा कि एगो हमारे भाई के छोट भाई के चैनल के नाम है तेल लगा के। भाई बहुत गजब गजब वीडियो बनावेले, बहुत अच्छा करेले और दोनों साथ में वीडियो हम बनले बानी जा लोग, ओकरा के देखा जा लोग, बहुत अच्छा वीडियो बनल बा। यही वीडियो के डिस्क्रिप्शन में याद करके भाई चेकआउट जरूर करिए। और ओकरा बाद में भाई केहू भरल भटकाल चैनल पर नया लोग तो भाई सब्सक्राइब कर लिया जा लोग, ओकरा बेल आइकन दबा लिया, प्रेस कर लिया साथे में। ओकरा बाद में खास करके मिलत नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए भाई बाय।